पिया भइल जोगिया फकीर ई रहे लाल कि बनी गईल जोगिया फकीर ई रहो के कारा आए के कारा दुआरिया के आसरा लगाई मौगी को हत्या बनी गईल जोगिया फकीर हो पिया बनी गईल जोगिया फकीर अलख निरंजन ए बबुआ बनी गईल जोगिया फकीर हो लाल बनी गईल जोगिया फकीर जोगी बाबा को झोरी में दान कर दी जोगी बाबा के झोरी में दान करे सरुआ सब के संपत्ति ना घटी ऐसे ना घटी कि रौरा जानी जे हमरा के 100 गो देव तो घरे आके देखो तो जानी जे 200 हो जाए। हां भैया प्रमोद भैया कारण बा यदि ना भइल जितेंद्र भैया ना भइल तो सुबह फोन करब काहे कि सुबह मोबाइल हमर खुला ना रहे जब पैसा देबा डबल ना होई तो एकरा बाद भर दिन खुले रहेला। पिया भइल जोगिया फकीर हो लाल पिया भइल जोगिया फकीर हो के कारा आहे के कारा दुआरिया के आसरा लगाए पिया भइल जोगिया फकीर भइल जोगिया फकीर हो के कारा आहे के कारा दुआरिया के असरा लगा पिया भइल जोगिया फकीर हो लाल पिया भइल जोगिया फकीर अलख निरंजन के कारा आहे के कारा दुआरिया के असरा लगाई पिया भइल जोगिया फकीर हो लाल पिया भइल जोगिया फकीर अलख निरंजन झोरी में जय श्री हरि पिया भइल जोगिया फकीर हो के कारा आहे के कारा अरे बोलो लो जाओ पिया भइल जोगिया फकीर हो के कारा जाइरो सब है आबाद रहे अरे पिया भइल जोगिया फकीर हो के कारा पिया भइल जोगिया फकीर हो के कारा अलख निरंजन जय श्री हरि अरे पिया भइले जोगिया फकीर
रहो हजारों हजार का पुरस्कार हमारा बड़का भैया मामा हाय राजा राकेश जानी जी हजारों हजार का पुरस्कार देनी बार बाहर दिखाती फिर जानी जी हजारों हजार का पुरस्कार हमारा उप चेयरमैन हरिहर भैया की तरफ से पुरस्कार आई बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन हरिहर भैया की तरफ से भैले जोगिया फकीर हो के करा आए के करा दुवरिया के असरा लगा हर हर महादेव अलाख निरंजन हो पिया भैले जोगिया फकीर हो लाल पिया भैले जोगिया फकीर हो के करा पिया भैले जोगिया फकीर आहे के कर दुवरिया के असर आहे के कर दुवरिया के असर